ॐ अग्निमीले पुरोहितं यज्ञस्य देवमृत्युजम् होतारं रत्नधातामम् ॐ इषेत्वोर्जेत्वा वायवस्थ देवो वः सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमाय कर्मण आप्यायद्धमघ्निया देवभागमोर्जस्वतीः पयस्वतीः प्रजावतीरणमीवा यक्ष्मामावस्तेन ईशतमाघशगुंसो रुद्रस्य हेतिः परिवो वृणक्तु ध्रुवा अस्मिन् गोपतोऽस्यात बह्वीर्यजमानस्य पशून् पाहि ॐ अग्न आयाहि वीतये गृणानो हव्यदातये निहोता सत्सि बर्हिषि ॐ शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतये शंयोरभिस्रवन्तु नः ॐ कृणुष्व पाजः प्रसितिन्न पृथ्वी याहि राजे वामवागुं विभेन तिष्वीमनुप्रसितेन्द्रो नानोस्तासि विद्य रक्षसस्तपिष्ठैः तव भ्रमास आशु या पतन्त्यनुस्पृशधुशताशोऽशुचानः तपोगिष्यग्ने जुह्वापतङ्गानसन्दितो विसृज विश्वगुल्काः प्रतिस्पशो विसृजतूर्णितमो भवापायुर्विशो अस्या अदब्धः यो नो दूरे अघशगुंसो यो अन्त्यग्ने माकिष्टे व्यथिरादधर्षीत उदग्ने तिष्ठ प्रत्यातनुष्वन्यमित्रागम् ओषतात्तिग्महेते यो नो अरातिगुं समिधानचक्टे नीचातन्धक्ष्यत सन्नशुष्कम् ऊर्ध्वो भव प्रतिविद्याध्यस्मदाविष्कृणुष्वदैव्या आन्यग्ने अवस्थिरातनुहियातु जूनाञ्जामिमज्जामिं प्रमृणीहि शत्रून् स ते जानाति सुमतीयविष्ठय इव ते ब्रह्मणे गातुमैरत विश्वान्यस्मै सुदिनानि रायोद्युम्नान्यर्यो विदुरो अभिद्यौत सेदग्ने अस्तु सुभगः सुदानुर्यस्त्वा नित्येन हविषाय उक्थैः पिप्रीषति स्व आयुषि दुरोणे विश्वेदस्मै सुदिना सा च दिष्टिः अच्छामि ते सुमतिं घोष्यर्वाक्सन्ते वावाता जरतामियङ्गीः स्वश्वा आस्त्वा सुरथमर्जयेमास्मे क्षत्राणि धारयेरनुद्यून् इहत्वा भूर्या चरेदु पत्वं दोषावस्तड्डी दिवागुं समनुद्यून् क्रीडन्तस्त्वा सुमनसः सपेमाभिद्युम्नातस्थिवागुं सोजनानां यस्त्वा स्वश्वस्सु हिरण्यो अग्न उपयाति वसुमता रथेन तस्य त्राता भवसि तस्य सखायस्त आथित्यमानुषग्जुजोषत।